नमस्कार एवं जय जगन्नाथ वेलकम बैक टू माय मिनी ब्लॉग। तो आज मु करी अनबॉक्सिंग आउ ए वीडियोटा मोर बहुत पुराना वीडियो है मासे है शूटिंग करी किंतु मु पकेबी न पकेबी भाभी भाभी की रही जाइछि। आउ एमिति अनबॉक्सिंग वीडियो मु बहुत सारा करी सारिछि पूर्वरु गत 3 वर्ष रे तो 10टा खंडे करी सारिथिबी किंतु मते एमदी छाड़ीबा को इच्छा हुएनी भाबे के कोन भाबिबो कोन कहइबो देखेउछि कि किछि भी सेमती। तापरे मु भाबिले मु तो एई यूट्यूब चैनल स्टार्ट ही करिथिली सब किछि आपन मानक सहित शेयर करिवा पई सब किछि जेहेतु मु शेयर करे तो एई कथाटा भी मो लाइफ रो पार्ट ही गटे। आ एई नुवा फोन ऑर्डर करिवार रीजन होछि एया कि एई पुराना फोनटा तळे पड़ी के भांगी जाइतला एटा मोर नुह तांकरी तो सेटा अमेज़न रो ऑर्डर कर देले सखाळू संध्या बेल को आसी भी गला। आ एठी मु टिके स्टाइल मारुछि तांको फोन रे मोर एई फोनटा जबरदस्त अछि हेलानी 2 वर्ष याकू किछि भी टिके भी हेइनी आ मते बहुत पसंद भी आ किंतु तांकर 5-6टा फोन चेंज हेइ सालानी पो पिला मन को तो शौक ही थाए आपण माने जानि छन। सो दैट इज इट फॉर टुडे।